Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications. एन्व्हायरमेंटलिस्ट म्हणून एन्व्हायरमेंट पॅनल म्हणून त्यांच्यानी केल्ल्या ह्या लेवलाचेर थर्ड क्लास राजकारण गोंयकारांकडे गेलं, गोंयकारांच्या फिलिंग्सा कडेन गेलं, गोंयकारांक यूज केलं, गोंयकारांची गर्दी यूज केला, गोंयकारांची लोकांक यूज केला आणि आपले पॉलिटिकल हे साधल्यात. असले थर्ड क्लास राजकारणी म्हणतात तेका थर्ड क्लास राजकारणी फक्त लोकांक यूज करपाक येतात पयशाच्या नांवान बेगा पडटा तशें एन्व्हायरमेंट पॅनल हे पॅनल ते बीजेच्या फुड्यान वचून बसतात. हे थर्ड क्लास राजकारणी आहात, थर्ड क्लास. तेंच्यांनी लोकांक यूज केला आणि आमकां सांगताले हेंकां जॉईन करा म्हणून आमी तेन्नाच हेंकां सांगलेले की विजयाचे मनीस म्हणून. हे पोलाच्या नांवान जे हेंच्यांनी थोड्यांनी प्रोटेस्ट केले सगळे विजयाचे मनीस जाल्ले आणि ते एक्सपोज जाल्ले आसा. थोडे एक्टिविस्टांक लागून थोडे एक्टिविस्ट जे एक्टिविस्ट म्हणून दाखयता, थोडे जेन्युइन आहा पूण थोडे एक्टिविस्ट म्हणून दाखयता, जे पॉलिटिशियन आहा जे आपले पॉलिटिकल मायलेज घेवपाक जातात आणि बेगा पडटात तशें मागीर आपले पयसर जरी तिकेट घेतात नाजाल्यार कसले तरी पार्टीन पोजिशन घेतात आणि लोकांक फटयतात. कोल्ड रिव्हर्स आमची पदयात्रा आमची स्टॉप करची पडली. कोविड वाडलेले म्हणून आमकां बंद करची पडली. आमी बंद केली. पदयात्रा कंप्लिशन जावपाचें तुमचे म्हणटाले की आमी रेव्होल्युशनरी पदयात्रा कंप्लीट करची ना. आमी रावले फक्त तो कोविड आसा तो देंवचो म्हणून